जय जोहार संगवारी हो, आज हमन आए हवन माघी पुन्नी मेला। ये क्षेत्र के बहुत प्रसिद्ध मेला हे। जोगी दीप, ये दू नदिया के संगम में बने एक द्वीप हे, जिहां माघी पुन्नी के मेला भराए हवय, जिहां आज हमन आप मन ला लेके आए हवन। एक बहुत बढ़िया प्राकृतिक सुंदरता से भरे हुए ये क्षेत्र हे, जिहां आज माघी पुन्नी के सुंदर मेला लगे हवय। अउ माघी पुन्नी आथे तहन छत्तीसगढ़ के ओना कोना में जगह जगह मेला भराए के चालू हो जाथे। कोनो जगह 4 दिन, कोनो जगह 5 दिन, कोनो जगह 15 दिन, ऐसे जगह जगह में मेला भराथे। आज उही कड़ी में ये जोगी दीप, गुर्रा अउ खम्हरिया के बीच में एक द्वीप हवय। जमनैया अउ बंजारी नाला के बीचों बीच एक द्वीप, जेमा आज बहुत सुंदर मेला भराए हवय। जिहां आप देख सकथव, सतनामी समाज के छह ठन जैतखाम हवय अउ बहुत से मंदिर हवय इहां, अउ प्राकृतिक सुंदरता भी इहां के देखने लायक हवय। जिहां आप पिकनिक मनाए बर भी आ सकथव। इहां 12 महीना आए जाए के लिए रास्ता खुले रहिथे। अउ इहां पिकनिक मनाए के भी बहुत बढ़िया व्यवस्था हवय। एक पिकनिक स्पॉट भी एला कहे जा सकथे। अउ धर्म से संबंधित भी इहां बढ़िया बढ़िया मंदिर हवय, जिहां आप अपन मनोकामना के लिए पूजा अर्चना कर सकथव। अउ इहां के सिद्ध बाबा के जो मंदिर हे, जो बहुत पुराना हवय, जिहां के नाम से एला, अउ जैसे कोई तपस्वी साधु रहिथे, तेमन ला जोगी कहे जाथे, त ओकरे नाम से ए जगह ला जोगी दीप कहे गे हे। अउ उही जोगी दीप में आज माघी पुन्नी के मेला भराए हे। आवव, आप मन ला मेला के साथे साथ इहां के मंदिर मन ला भी देखा देथन। बहुत बढ़िया बढ़िया मंदिर इहां बने हवय। ये मेरा गंगा मैया के सुंदर मूर्ति स्थापना होए हे। ये जो पहला मंदिर हे, वो गड़रिया समाज के हवय, जेमा दोनों तरफ गड़रिया भैया मन अपन भेड़ी ल रखे हवय। अंदर में चैतन्य झांकी, जम्मो देवी देवता मन के सुंदर मूर्ति के स्थापना करे गे हवय मंदिर के चारों तरफ। ये मुख्य मंदिर हे अउ मंदिर के अंदर में राधा कृष्ण जी के बहुत सुंदर मूर्ति के स्थापना होए हे। अब एकर साथे साथ एकर बगल में धर्मशाला भी बने हवय। इहाँ सबो धर्म के मंदिर हे, ओकरे सेती इहाँ विवाह संस्कार भी सबो धर्म के होथे, जिहाँ रुके के भी बहुत बढ़िया व्यवस्था हे धर्मशाला के। अगर कोनो ला विवाह करना हे, त ये जोगी दीप में आके विवाह ला अपन संपन्न कर सकथे। रुके के व्यवस्था हे, खाना पीना बनाए के भी बहुत बढ़िया इहाँ व्यवस्था हवय। अउ ये मेरा गड़रिया भैया सुंदर अपन भेड़ी मन ला कइसे रखथे, ओला दिखाए गे हे। बहुत बढ़िया मार्केट सजे हे आज जोगी दीप मेला के। अब हमन थोड़ा से पहिली आए हन, काबर कि मेला के जब समय बहुत ज़्यादा भीड़ हो जाही, त मंदिर मन ला नहीं दिखा पाबो। ये मेरा बजरंग बली के बहुत बढ़िया मंदिर हवय। कुछ समय के बाद इहाँ बहुत ज़्यादा भीड़ इकट्ठा होही। हमन कुछ पहिली आए हन मंदिर मन ला जी, आप मन ला दिखा सकन। अउ ये भगवान राम जी के मंदिर हे, जिहाँ राम, लक्ष्मण अउ सीता माता के सुंदर मूर्ति के स्थापना होए हे। ये राधा कृष्ण जी के दूसरा मंदिर हे। ऐसे इहाँ के लगभग बहुत से मंदिर में राधा कृष्ण जी के मूर्ति के स्थापना हे। ये जोगी दीप के मेला बहुत समय से चले आवत हे, जिहाँ माघी पूर्णिमा में सुंदर मेला के आयोजन होथे। इहाँ दू बार मेला लगथे, एक महाशिवरात्रि के भी इहाँ मेला के आयोजन होथे, लेकिन मुख्य मेला एकर माघी पूर्णिमा में भराथे, जेमा भाटापारा अउ बलौदा क्षेत्र के बहुत अधिक संख्या में श्रद्धालु मन आथे। अउ सुंदर मेला ल भी तो देखथे अउ साथे साथ ये सिद्ध बाबा में अउ जम्मो मंदिर मन में अपन मनोकामना ल पूरा करथे। ये जगह में ऐसे भी कहे जाथे कि ये मनोकामना जेकर रहिथे, ओला पूरा करथे इहाँ के देवी देवता मन, ऐसे ये जगह के प्रमाण हवय। अब ये हवय वो सिद्ध बाबा के मंदिर, जेकर नाम से ये जगह ला जोगी दीप के नाम से जाने जाथे। इहाँ अभी बहुत ज़्यादा अउ मंदिर मन के अपेक्षा भीड़ हवय, काबर कि ये सिद्ध बाबा के मंदिर हवय। अब इही सिद्ध बाबा के नाम से ये जगह ला जोगी दीप कहे गे हे। आज इहाँ सुबह से ही पूजा करे के लिए लाइन लगे हवय। अब ये क्षेत्र हे जेती बर आप सुंदर पिकनिक मना सकथव नदी के दोनों छोर में। शनि देव जी भी विराजित हे इहाँ। एती प्राकृतिक माहौल बहुत बढ़िया हे, जेकर से आप इहाँ पिकनिक मनाए के आनंद ले सकथव। ये जगह में ये साधु बाबा जी जो हवय, एक बंदर रखे हवय अउ सुंदर अपन गीत में वो बंदर ला नचात हे। अब ये जो जगह हवय, वो हा दोनों नाला के संगम स्थल हे। ये जगह से ये दोनों नाला मिलके जमनैया के नाम से आगे बढ़थे। अब ये जमनैया हा आगे जाके शिवनाथ नदी में मिल जाथे। अउ वो जे मेरा जमनैया अउ शिवनाथ नदी मिलथे, वो जगह में भी एक अइसने दीप हवय, जेला सिंहासन पाट के नाम से जाने जाथे। वो सिंहासन पाट में भी माघी पुन्नी में 3 दिन के मेला भराथे। एकर आने वाले दिन में हमन आप मन ला वो सिंहासन पाट के भी मेला में ले जाके दिखाबो। इंतजार करहव वीडियो के, जेमा हमन सिंहासन पाट भी आप मन ला लेके जाबो। वो भी बहुत बढ़िया जगह हवय सिंहासन पाट ह। ये दुर्गा माता के सुंदर मंदिर हवय। अउ इहाँ भक्त माता कर्मा के बहुत बढ़िया मंदिर बने हे अउ सुंदर मूर्ति हे कर्मा माता के। माता कर्मा के अब बहुत बढ़िया मूर्ति के स्थापना अउ मंदिर बने के शुरुआत होए हे। पहिली नइ रहत रहिस हे, लेकिन अब हर एक दर्शनीय स्थल में भी कर्मा माता के मंदिर बने के शुरुआत होए हे। जोगी दीप में भी कर्मा माता के बहुत बढ़िया मंदिर बने हवय। अभी यादव समाज के मंदिर हे, जिहाँ राधा कृष्ण जी के सुंदर मूर्ति स्थापना होए हे। भगवान कृष्ण जी यादव कुल में जन्म ले रहिस, जेकर सेती हमर यादव भाई मन भगवान कृष्ण के मूर्ति अपन मंदिर मन में स्थापित करथे। अब एती बर आप मन ला प्राकृतिक झूला देखे बर मिलही। ऐसे तो बहुत झूला आप मन देखे हो, जेमा झूला लटकाए ल पड़थे। एती बर ऐसे झूला बने बने हवय, जेमन प्राकृतिक हवय। प्रकृति ह झूला इसने निर्मित कर दे हवय डाली मन से, जेमा लइका मन ह झूला के आनंद लेत हे। ये ह बहुत पुराना शिवलिंग हवय। ये जगह म आप मन देखत हव, बेंदरा मन ह इहाँ लइका मन के हाथ से प्रसाद ला खात हे, चना वगैरह जो भी हे, ओला हाथ में पकड़ के खा लेथे। आजकल यहाँ आप मन ला बहुत जगह में भी देखे बर मिलही कि बंदर मन इतना निडर हो गए कि आदमी मन के हाथ से भी कुछ भी चीज ला लेके खा लेथे। ये शिवलिंग के स्थापना हे यहाँ गोंड़ समाज के द्वारा, अउ गोंड़ समाज के जो वीर योद्धा हे, ओकर मन के भी यहाँ चित्र हवय। अउ ये गोंडवाना के प्रतीक चिन्ह, जेला बहुत बढ़िया बनाए गे हवय। एला आप मन ह गोंडवाना के प्रतीक चिन्ह के रूप में बहुत जगह में देखे होहा। अउ बहुत बढ़िया बाजार सजे हवय आज इहाँ मेला में, अउ बहुत अधिक संख्या में इहाँ श्रद्धालु मन आथे। अउ ये मेला ह एके दिन के मेला लगथे इहाँ, लेकिन एक दिन के मेला बहुत बढ़िया लगथे। अउ ये आप देख सकथव, अगर मेला में आए हन अउ ढेलवा नहीं झूलेन त कोई नहीं रहाय। ढेलवा लगे हे, जिहाँ ढेलवा के बहुत बढ़िया आनंद आप ले सकथव। मेला में आहव त। ये भैया मन टैटू आर्टिस्ट हे, बहुत बढ़िया टैटू बनाथे। कहाँ से भैया? छेरकापुर। का नाम है आप मन के? ओम प्रकाश बघेल। हाँ, ये भैया है ओम प्रकाश बघेल छेरकापुर से, जो बहुत बढ़िया टैटू आर्टिस्ट है। अउ छत्तीसगढ़ में जतका भी मेला होथे, जिहाँ ये भैया मन घूम घूम के ये टैटू बनाए के काम करथे, अउ ओकर साथे साथ अंगूठी बनाए के भी एकर मन के काम हवय। अउ छत्तीसगढ़ में जतका भी मेला होथे, ये भैया मन घूम घूम के बहुत बढ़िया टैटू बनाथे। जब भी आप मन के कभी मुलाकात होही कोई मेला में, तो एकर मन के टैटू बनाए के जरूर कोशिश करव। ये हवय अजय भाई, अजय भारद्वाज रसौटा से। ये भी बहुत बढ़िया टैटू आर्टिस्ट है। अउ ये मन छत्तीसगढ़ के बहुत जगह में जिहाँ मेला लगथे, उहाँ जाके टैटू बनाए के काम करथे। आजकल के भाषा में एला टैटू कहे जाथे, लेकिन पहिली के में एला गोदना कहे जाए। ये मन भाई मन ह जगह जगह घूम के बढ़िया अलग अलग प्रकार के ये टैटू गोदना बनाए के काम करथे। संगवारी हो, हमर वीडियो ला अधिक से अधिक लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करहव। अउ घंटी के बटन ला जरूर दबाहव, जेकर से हमर नवा नवा वीडियो आप मन ला मिल सके। आज के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।